भाइयों, अगर आपको वीडियो पसंद आए तो हमारे सिंध मलाखड़ा यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लेना। आना है तेरी खातिर सब हदों से गुजर जाना है। कपड़ो पहनना या नहीं होता हल हल कपड़ा बाहर हल दौरान कपड़ा उतार के जा फैसला उतार के नाम 500 रुपए बिल है। कासिम फकीर मामू कासिम 900 रुपए फकीर दरगाह जो वारो उन जो तव्हां खे बनानो वापसि आयो आहे तव्हांजे साम्हूं भई उहो पहलवान अची वियो आहे जंहिं पंहिंजे वक़्त में तमामु हिकु वॾो नालो कमायो आहे ऐं इज़त शोहरत। वाह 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 हाणे कासिम वाह हाणे कासिम हाणे कुर्बान जो चैलेंज आहे थी लॻे वरी हींअर ऐलानी मोड़ जो त ॾींदुमि नवंबर 7000 वञणु घुरिजे। वापसि वञो छा थो ॿुधो फ़क़ीरनि खे गुज़ारिश आहे। वाह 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 मरियो मरियो हण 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 हणंदे त वणंदे मुंहिंजा मोर लाॾा। हिन जो बि 700 रुपया बिल आहे। फ़क़ीर मोहम्मद कासिम खे हिन दरगाह में ऐं हू पंहिंजे मल जे हिसाब सां बि त फ़क़ीर मोहम्मद कासिम जो तव्हां सभई क़दुरु कयो। हाजी अब्दुल हमीद मरी फ़क़ीर मोहम्मद कासिम खे वाह पहलवान वाह पहलवान मोर पहलवान मोर। पहलवान वाह वाह मोर वाह वाह मोर वाह बिल खणी बिल खणी 700 रुपया। पहलवान होशो कासिम पहलवान होशो कासिम पहलवान कुर्बान अदा ॾियारो उस्ताद कासिम सुमार ही त ॾियारो छोकिरा ॾियारो यार कुर्बान जी मल कोन थी आहे। जुमा अदा पहलवान खिताब शबरो जी पहिरीं मल कराए ॾियारो हुन मां सवेरे बि चयो मुंहिंजी मल न थी आहे। अचे हिन इलाइक़े जो मोतबर पहलवान प्यारे न ॾिनो अचे रस खिताब शबरो ई पहलवान कुर्बान थी ॿुधो पहलवान कुर्बान थी ॿुधो पहलवान जान मोल बुट्टी सदर आहे सिंध जो सांगणे नवाब शाह जो सख़्तु मुक़ाबिलो। बिल वधायो बिल थोरो आहे। साईं ऐं रईस अली रंज खे बि अपील कंदुसि 500 रुपया पहिरीं रईस अली रंज जा आहिनि। हाजी मौलाना खे बि 500 रुपया ख़बर आहे कुर्बान ऐं बदिले रसूल बख़्श बि 500 रुपया ऐं 500 रुपया बिल आहिनि। हाजी चौहान टंडो मोहम्मद ख़ान लियाकत मरी कामरेड मीर हसन मरी। वाह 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 कुर्बान वाह। हलो बताओ वाह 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 बुट्टी वाह पहलवान बुट्टी जा जाते ॿारनि अंदरनि पहिरनि बचनि दुल्हनि पासनि पुटनि जा सत मुक़ाबला प्रसाद मिलनि। वाह रे वाह वाह बुट्टी वाह बुट्टी सख़्तु जातो पर कुर्बान पे कुर्बान है। कुर्बान मंगरे जी महिरबानी माइट कुर्बान मंगरे जे मूंखे 500 रुपया इनाम मोकिलियो वाह पहलवान वाह वाह लॻो वाह बुट्टी वाह बुट्टी कुर्बान मंगरे जी महिरबानी सुमार मंगरे वाह पहलवान वाह अञा अली मंगरे न पहुतो आहे। नबी बख्श उस्ताद नबी बख्श साहब हुन गुल मुनीर 100 रुपया। वाह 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 होशियार थी साईं हाणे 500 रुपया बिल आहे। हाजी अब्दुल हमीद मई साईं गुलाब शाह कुर्बान चवंदो वाह कुर्बान वाह वाह कुर्बान वाह हा कुर्बान हा कुर्बान हा कुर्बान लॻे ताली सच मां तव्हांखे अलाह जी ज़ात मल वणी। इहे अदा हाजी अब्दुल हमीद मरी चवंदो त बे पहिरीं अदा करे शौक़ीननि जो रायो आहे। अने भंगरो साहिबु पहुतो आहे अची वियो SHO Dasuri इज़त मान मोहतरम जनाब खे अलानो भंगरो साहिबु पहुची आहे। बाबे रोहन छुटे जी महिरबानियूं जे 300 रुपया छा कासिम 300 रुपया मुंहिंजे कुर्बान रईस अली जो रंदो थी आयो आहे। चवंदो त मल कुर्बान वठी सिधी मारे आयो आहे। लगातार ही फिल्म मिली रईस अली जो रंदो थियो। ڪمل هاسپيٽل ۾ هتي هن باقاعده انٽري هڻي ماري آ. 500 رپيا حاجي مولا بخش کيڏو، 500 رپيا ڀائو رسول بخش کيڏو، وڏيرو رسول بخش کيڏو. رئيس عبدالحميد مري سڀئي جانمل بگٽي ڀلو پهلوان آ، واهه پهلوان واهه، پري بيل. واهه پهلوان واهه، پري به بيل. ادا ويهو ٿورو، مهرباني ڪري ادا ويهو. ادا هي مهرباني ڪري ادا ويهو. هاڻي اٿي اچي ۽ پوليس جي پارت جي جيڪي اسان جي اعليٰ عملدار صاحب جا تمام ٿورائتا آهيون. لڳي تاڙي، لڳي تاڙي، واهه واهه. هل علي حسن ٿيٻا نه ڪر ٻين کي ڇڏ ڏي. واهه ڪير به وري پريم، پريم ڀيل. هل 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 ڏسي ڇا ٿو هاڻي ٻڌو وڏيري اڪبر ٿيٻي وارا هزارين هزار روپيا انعام پيا ڏين. يار ڪو طريقي ڪار آهي، حقيقت آهي ته پنهنجي روزي پاڻ پيا وڃايو. ايڊوڪيٽ آهي صاحب 17 ڏينهن مري صاحب آهي جيڪو ميان بخش جو شهزادو آهي ان جا 500 روپيا بلا صاحب گلاب شاهه جو بار علي حسن ٿيٻا هئا. ۽ قانون دان آهي صاحب 17 ڏينهن مري صاحب جيڪو ميان بخش جو شهزادو آهي ان جا 500 روپيا ڀاء ڀٽا مري هئا. نه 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 هٿ ڪونه لڳو. سائين الله سائين هڪ سڌ جا فيصلا تنهنجي ڪمن مولا مالڪ. چلا چلا سيد ها سيد ڊويزن جا صدر ضلعي جا صدر تمام پهلوان شهزادا سائين ڇڏيا سائين مريو سائين سمن شاهه جي خاندان ۾ مريو مريو. وڏا مولا اهو ٿلهو ڪير آهي محمد شاهه بخاري ٿلهو ڪير آهي ۽ اهو مون کي ٻوڙي ڏي مريو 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 الله سائين ساڃ پاڳو ڪير آهي مريو مريو. گهوڙو سائين جي مٿان سائين سمن شاهه جي خاندان مان ادا ٻيو ڇوڪرا ٻار هو. واهه واهه هي سائين بخش مري ۽ حامد مري گهوڙين سائين گلاب شاهه تي هي آهي. واهه واهه گهوڙين سائين جي گهوڙي انعام جو سائين جو حق آ. بهادر آفيسر مراد پرهماڻي. ادا هاڻي ويهه ويهه ڀلي گهوڙي ڏين سائين کي انعام پيا ڏين سائين کي ڀلي گهوڙي گهوڙي سائين رياض صاحب تنهنجو نالو. پٺاڻ جي مهل به ڪونه ٿي آ اڃا اڳيان لالا رحيم پٺاڻ اچي نه. وڏيرو حاجي بولاوي ادا ايڏي سمجهو ڇا هو نه هيڏا ڪرا ري. سڀ ڇوڪرا مٿي پيا سر. اهو هاڻي. حڪومت. اور لالا رحيم هتي هتي ٿورو ٻيا پيو ٻيا پيو بابا صبر ڪريو. ڇا آهي هلر به ڳائجي يا مڃي به ٿي. غازي پٺاڻ واهه ادا پويان علي حسن هٿ منٽ هيٺ 5 منٽ هيٺ ادا اميرا ڪونه هيٺ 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 ادا پٽا ڪهڙا کوٽا هيٺ ادا هيٺ وري ته قربان هيٺ. ول ڏيکاريو الله جو قسم ڪهڙا ملن مون کي ته افسوس آهي ته لالا رحيم جهڙو پهلوان ان کي ڪلاڪ ٻڌو هاڻي توهان کي پهلواني جو قدر ڪونه آهي قرآن جو قسم ڪونه رهيو آهي توهان کي ڪهڙي خبر اسان الله جو قسم جوتا ڪپڙا ڌوتا آهيون سندرا ڌوتا آهيون پهلوان جي زور ڏيندي گذاريندو توهان جا ملهه پيا وڙهو. ڪهڙا پهلوان آهن ڪٿان لاڙڪاڻي کان ڀيڻ آيو آهي لالا رحيم ڪٿان آيو آهي شڪار ملهه پري پري کان آيا آهن انهن ملهن کي ملهه ڪرڻ ڏيو. هنن جي علائقي جا مقابلا آهن گل منير آ، علي حسن آ، علي نواز آ، سڀ چڙهيل آهن انهن جا مقابلا ته واهه سائين رياض صاحب.